आज अड़े बैठे हो, कोशिश करियो काल बठे ही बैठो। क्योंकि कथा सुणाता सुणाता ठाकुर जी के करे, अब चारूं मेर घूम घूम के बे देखे के कुण सो भक्त मेरो ध्यान से एकाग्रचित होकर के कथा सुण रियो है और बीके ऊपर ही बे मेहर करे, क्योंकि भगवान तो देखो भाव का भूखा है। भक्त नरसी मेहता बहुत सीधा सरल स्वभाव का, और भक्त नरसी मेहता को जन्म है जको गुजरात प्रांत के जूनागढ़ शहर के गांव तळाजा में होयो, जको गिरनार पर्वत की तलहटी में बस्योड़ो है। अब भगवान आपके भगत का हमेशा परीक्षा लेता ही रहवे, क्योंकि बे आपां ने जीवन का दुख दे के, बांका तापां से तपा के आपणी परीक्षा ईं खातर लेवे के मैं देखूं मेरे भगत में सहन शक्ति कित्तीक है। तो जका नरसी जी हा, आंके भी बचपन से ही शारीरिक दुविधा जुड़ेड़ी। आने न तो कानां से सुणीजतो और न आने मुंडे सूं बोली आती, गूंगा बहरा, एड़ा आपणा नरसी जी। नरसी जी के पिता को नाम दामोदर दास जी हो और माता को नाम लक्ष्मी गौरी हो। बड़ा भाई साहब आंके, बांको नाम बंसीधर हो। और जकी दादी, जकां की कारण आने भगवत प्राप्ति हुई, दादी का लाडला, क्योंकि माता पिता को बी टाइम कोई गुजरात के मायने अकाल पड़्यो, तो असामयिक निधन हो गयो, दोनों माता पिता आंका स्वर्ग सिधार गया। तो अब नरसी जी है जका आपके दादी के सागे रहता, तो दादी को नाम हो आंको जय कुंवरी बहन। दादी नरसी जी ने आपके सागे राखती, क्योंकि जका नरसी जी का बड़ा भाई साहब हा, बांकी जकी पत्नी, बीको नाम हो धूर्त गौरी, और नाम जिसा ही बीका काम हा। अकारण झगड़ो करणो, 24 घंटा गुस्सो नाक पर राखणो। अइयां तो देखो, आपणे शरीर ने नियंत्रण कुण करे? आपणो माथो, आपणो दिमाग हो वो नियंत्रित करे। कभी थाने कोई बुरी बात बोलसी तो बा पहली थारो माथो यां कहसी कि भाई अठे तक जची के चोखी तो कोनी लागी। फेर भाव उत्पन्न होसी, जो पाछो माथा में क्रोध आसी, फेर गुस्सो नाक पर चढ़सी, फेर थे मुंडे से आगला ने क्यूं बोल के कहसो। पण धूर्त गौरी ने इतो टाइम कोनी हो। बा तो अकारण अगर लड़ाई को मौको नी होतो तो बा मौको पैदा कर देती इसी। तो दादी बेचारी ई स्वभाव से दुखी हो करके और नरसी जी माता पिता हा कोनी, गूंगा बहरा नरसी जी, तो बाने आपके सागे सागे मंदिर मंदिर, देवरे देवरे ले जाए फिरती। दादी को एक ही भाव रहतो कि कियां भी होवे म्हारो पोतो हावळ हो जा, म्हारो पोतो ठीक हो जा। कोई भी नया महाराज आयोड़ा होता तो दादी के इतो चाव लागतो। अब आज के समय में देखां आपां कि कोई नयो सिनेमा हॉल खुलेड़ो रवे तो माता पिता और चाहे दादा दादी हो, देखो म्हारे बातां को कोई थे बुरो मत माने, मैं व्यक्तिगत रूप से कोई ने कुछ नी कहवां, पण कथा है ही बा जकी थाने थारे जेड़ी लागे। जद आपां कथा सुणां तो आपां ने यां लागे कि ए सारा प्रसंग नानी बाई का मायरे का जका सारा प्रसंग है, या कोई भी कथा ले लो, आप सुणसो तो थाने यां लागसी कि बा आपणे ऊपर ही कही जा रही है। सारी घटना थाने यां लागसी कि बा म्हारे जीवन से ही जुड़ेड़ी है। तो आजकल आपां देखां के माता पिता है जका कोई नयो मॉल खुलेड़ो होवे तो बठे टाबरां ने ले जावे, कोई नयो मार्केट हो बठे जावे, चाव से देखे बठे के के मिल रियो है, कोई नई सिनेमा लागे तो बठे ले जावे, और कोई मेळो खेड़ो लागे तो बठे भी ले जावे टाबरां ने। पण अगर टाबर छोटो होवे और माता पिता कोई कथा सत्संग में जाता होवे और बाने कोई कह दे कि भाई टाबर ने, बे टाबर ने सागे नी ले जावे। कोई पूछे कि भई थे थारे टाबरां ने सागे क्यों कोनी ले जा रिया? जो बे के कि ये वहां जाकर के क्या करेगा, ये तो वहां जाकर बोर हो जाएगा। अब बचपन से वो बच्चो है जको कथा भागवत सुणी कोनी, कदे कीर्तन में गयो कोनी, बिने ध्यान ही कोनी के कथा में होवे के के है, किती संस्कार आरी बातां बच्चां ने सिखाई जावे, सुणाई जावे, बताई जावे। तो वो बड़ो करके फेर वो टाबर जद व्यसनी बण जावे, घर का को कहणो नी माने, माता पिता को अनादर करे, श्याम न बोले, तो भाई माता पिता के कहवे के मारो टाबर तो मारा हाथां से निकल गयो। तो वो नी निकल्यो है, बिने थे ही निकाल्यो है। जियां सप्ताह के मायने एक दिन दीतवार को हिस्सो होवे, रविवार को। मारी भाषा समझ में आवे न थारे? अठे मारवाड़ी बोली जावे न, मैं सुण्यो हरियाणा के कन्ने, और मारी तो शेखावाटी भाषा है। कोई दिक्कत कोनी ने कोई शब्द में? हाँ, जे ठीक है। तो जियां 7 दिन के मायने एक रविवार को समय आवे, तो बच्चा ने या पतो रहे कि भाई रविवार को समय आवगो, इको मतलब माता पिता आपां ने घुमाण ने भी ले जासी, कोई चीज खुआसी, कोई फिल्म लागेड़ी होसी तो बा दिखासी, कोई भी मनोरंजन को आपां ने जरूर साधन प्रदान करसी। तो भी यही 7 दिन के भीतर आप एक दिन निश्चित करो कि बी दिन भगवान को नाम भी टाबरां के सागे बैठ करके थे लेओ, बाने भजन कीर्तन करवाओ, या मंदिर ले जा सको तो मंदिर ले जाओ। और जे थाने या लागे कि भाई मंदिर तो म्हे कोनी ले जावां, तो घरां बैठ करके ही थोड़ी देर बांका सागे थे भजन कीर्तन करो। और एक विशेष निवेदन है कि आप मोबाइल के मायने भी देखो, आपणा जको आज हिंदू धर्म है ना, वो दूसरा कोई आपणे धर्म ने नहीं छिटकारे, कोई विरोधी या मतलब आपां कहां ना कि आपां हिंदू धर्म को प्रचार प्रसार करां, तो दूसरो तो कोई करे कोनी। आपां कह दिया कि भाई म्हारे घर में कचरो है, तो आपणे घर को कचरो तो आपां ही साफ करस्यां ने। तो भी यही आपणे धर्म को प्रचार है जको सनातन धर्म को, वो आपां ही करस्यां। और इकी सबसे बड़ी जिम्मेदारी है जकी माता बहना को कंधा को ऊपर रवे, क्यों के बे घर में रवे, बे संतान को ध्यान बई रखे, घर में बई रवे। अभी भी आपणे समाज के मायने पुरुष वर्ग अधिकतर व्यापारी है, कार्य करे, घर से बाहर रवे और माता घरां रवे, टाबर को ध्यान रखे। तो आप लोग फोन के मायने भी भजन कीर्तन ऐ सब चीजां देख्या करो, क्योंकि आपणे मोबाइल के मायने जकी चीज आपां देखस्यां ने, भाई आपां ने ज्यादा दिखासी वो फोन। तो थोड़ो थोड़ो प्रयास करो एक सागे। आ कोनी है कि मैं आज कह दी थे शाम के टाबरां ने कूटण लाग जाओ, इसो काम मत करया। आराम से, प्रेम से थे भी कोशिश करो कि भाई भजन कीर्तन दिन में सारा दिन और क्यूं देख रहे हैं, तो थोड़ो सो भजन ही सुण ल्यां, कोई रट ल्यां आपां। और कथा का रसिक शिरोमणि कुण है? कोई ने ध्यान है के? रसिक शिरोमणि जका ने कथा बहुत सुंदर लागे, कुण सा भगवान है? कोई ने ध्यान कोनी? सच में ही कोनी? बालाजी महाराज। प्रभु चरित्र सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया, है नी? तो अब अड़े पंडित जी भी बैठे ही है, अबार तो कोनी दिखे। देखो, थाने कोई पंडित, आपां जावां भाई, मातावां की आदत होवे, घर में कोई समस्या हो, आपां कोई पंडित ने पूछां, तो वो पंडित बतावे कि भाई बालाजी महाराज के थे ने आकड़ा का पत्ता चढ़ा दो 21 राम राम लिख के, या थे कोई सवामणी कर दो, या फिर थे कोई लाडू पेड़ा रसगुल्ला चढ़ा दो, मंगलवार ने थे मंदिर में धोक दियो। ऐसे बातां आपां ने पंडित जी बतावे ने, तो आ सब ने करने को। अच्छा, कई मंगलवार का व्रत भी बता देवे कि 11 करो, 21 मंगलवार करो। तो इकी बजाय ओ तो थाने करनो ही करनो है, जका बे बतावे, बे भी सही बतावे। पण इके सागे कोई भी जियां कथा होसी या कथा नहीं हो रही आपणे गांव में, चलो आज होई, आगे के बेरो कितना दिन बाद में होसी, तो थे कोई भी आपणे फोन सारा दिन चलावां आपां, आपणे घर में किताबां पड़ी है ने, रामायण, गीता, आने खोल के पढ़ो। कोई भी भगत को, जियां आपणे 3 दिन को मायरे की कथा चालसी, ईंके मायने कोई भी भगत को थाने अगर प्रसंग बढ़िया लागे, कोई भी जियां नरसी मेहता का जीवन को कोई सो प्रसंग है जको थाने बहुत चोखो लाग्यो, वो प्रसंग याद कर ल्यो, वा घटना याद कर ल्यो और मंगलवार के दिन या शनिवार के दिन जा करके और बालाजी महाराज ने बा कथा थे सुणा द्यो। भजन सोवणो लागे तो भजन सुणा द्यो। मैं थाने मेरो अनुभव से कहूँ कि थाने 11-21 मंगलवार करने से जको फल मिलसी, वो थाने एक बार थे जाके वो प्रसंग भजन सुणा देशो न बालाजी महाराज ने, तो थारी बा मनोकामना एक बार में पूरी हो जैसी। क्यों कि बालाजी महाराज भगवान का भक्त है, बाने राम को नाम चोखो लागे। और आज मंगलवार भी है, आप सब ने ध्यान भी है, तो देख ल्यो बालाजी महाराज कह्यो, छोरी तू सगळी चर्चा कर री है, पण मेरी नहीं कर री है, मेरी भी तो बता। तो इण प्रकार से देखो के आपणे टाबरां ने आपां ही सिखास्यां, दूसरो कोई नी सिखावेगो। आपणा हिंदू धर्म को प्रचार भी आपां ने ही करनो है। तो दादी है जिकी मंदिर मंदिर नरसी जी ने लेकर के घूम्या करती। डोकरी दिन का जाती 5 बजे, जब टिफिन ले लेती, सागे बोतल ले लेती पाणी की, और एक आसण ले लेती। कोई मंदिर का मायने मंगला आरती देखती, कोई मंदिर के मायने जा करके भगवान की खुद आरती करती, कोई में भजन करती, कोई में कीर्तन करती। करता करता सांझ हो जाती, रात ना करके दादी पोता सो जाता। अइयां जीवन चक्र चालण लाग रियो। और ओ आपां ने सबने बेरो है का मूल नांव से तो ब्याज प्यारो होवे। नरसी जी का और कोई कोनी हो जको बांको ध्यान राखतो। तो दादी बाने निरंतर मंदिर मंदिर ले जाया करती। नरसी जी का जीवन का मायने कोई आ नहीं है, 52 बार, यानी 52 टाइम भगवान बांके ऊपर कृपा करी है, एक बार ही कोनी करी। ओ नानी बाई को मायरो तो खाली एक जीवन प्रसंग है, आ एक घटना है जिकी ठाकुर जी के बांके ऊपर कृपा करी नरसी जी पर। इसी 52 बार और नरसी जी के ऊपर ठाकुर जी कृपा करी है। और आ कोनी है कि कोई आपां जियां फिल्मां में धारावाहिकां में देखां के अचानक से एक बहुत जोर को रोशनी होगी, बीं से ठाकुर जी निकले और अकेले भगत ने दर्शन दे के चले गए। आपां तो आ ई देखां ने, पण नरसी जी के कारण लाखों भक्त भगवान का दर्शन करया। जित्ती जित्ती बार ठाकुर जी नरसी जी के ऊपर कृपा करी, बित्ती बित्ती बार भीड़ के मायने करी, भक्तां के बीच में आके करी। परसूं थे लास्ट में जो नानी बाई को मायरो को विश्राम दिन होगो, जो देखियो कित्ता ने कित्ता भक्त भी ब्याह का मायने आया होसी। कई तो इसा जका कदे राम को नाम ही कोन लियो, पण फेर भी बाने भगवान दर्शन दिया। अइयां नरसी जी का जीवन का मायने बहुत सारा प्रसंग है। नरसी जी की जिकी पहली लुगाई बा बहुत सूधी। तो नरसी जी के पिता को श्राद्ध हो एक बार। कीको श्राद्ध हो? पिता को श्राद्ध हो। हाँ, मैं हुंकारा भरास्यूं। याने घाट की हलाता रह्या करो, मने बेरो रे थारे समझ में आ री है। एकदम इयां कोन बैठणो है। नरसी जी का पिताजी को श्राद्ध हो। तो नरसी जी की लुगाई, अब नरसी जी तो के साधु बण गया बेचारा, बांके कने रुपया पीसा कोनी, नाम लेता भगवान को बस। तो बा श्राद्ध को दिन हो जो नरसी जी की लुगाई कह्यो के जी आज थारे पिताजी को श्राद्ध है। के अच्छा, कोई व्यवस्था है क्या आपणे कने कोई? जद बा कह्यो के देखो के थोड़ी सी तो चीनी पड़ी है और थोड़ो सो आटो पड़्यो है, और थे एक कटोरी में थाने देऊं जको थोड़ो सो घी लियाओ थे मांग के, जो आपां सीरो बणा द्यां, एक बामण ने आपां जिमा देस्यां। के ठीक है। इत्ता के मायने नरसी जी को भाई आवे बंसीधर, और नरसी जी का जका बाकी भाई है वैसे धनवान हा, तीन चार भाई हा। तो वो बंसीधर जको बड्डो भाई हो वो आवे और कहे, नरसी तू म्हारले घरां आ जाई, पिताजी को श्राद्ध है, जको तू ही जीम लेसी और बीनणी जीम लेसी। मेरी इच्छा है कि मैं पिताजी को श्राद्ध है जको मेरे आंगणा में ही घालूं। नरसी जी कहे के भाई जी, एक बामण ने तो मैं ही जिमाऊं, मेरो सामर्थ्य तो कोनी, पण एक ने तो मैं ही जिमा सकूं। बड्डा भाई ने झाळ आगी। से भाई भी एक सा कोनी हो, बरोबर यां के कहना भाई जिसो मित्र कोनी और भाई जिसो बैरी कोनी। बंसीधर ने के बरो के समझ में आई, नरसी जी ने तो क्यूं बतायो कोनी, और जाकर के पूरा गांव का मायने और नूतो दियायो। जीमण चले जाओ, म्हारा बापूजी को श्राद्ध है, जको नरसी तो ने बामण बनोरी कर रियो, से ने जाणो बठे जीमणो है के, बिरमपुरी कर रियो है। नरसी जी ने ध्यान कोनी। अब वह नरसी जी है जको बा कटोरी लेकर के वह जाता हुआ बी कने, सेठ जी कने, एक बाणिया कन जावे, के सेठां थोड़ो सो घी दो। सेठ जी कहे के दिन के पहले आयो, कियां दूं? दिन के पहले उधार कोनी दे सकूं थाने घी। के तो के करूं? जद के मेहता जी क्यूं ही तो करो, कुछ ही तो करो के, क्यूं ही दे दो, चाहे थारे कन जो है वो दे दो। मैं थारे बारे में जाणूं थे घणा ही भगवान का भगत हो, थारे कन देण ने लेण ने क्यूं कोनी। अच्छा थे म्हाने कीर्तन सुणा दो भगवान को। के अच्छा तो कीर्तन तो थाने मैं सारा दिन ही सुणा दूं। अब नरसी जी ने तो कीर्तन को शौक हो, भगवान को नाम को शौक हो बाने, और कोई चीज की लाबदा कोनी। नरसी जी कीर्तन करने बैठ गया और जे बैठे ऐसा जोड़ कर रम गया वे तो टाइम निकल गयो। अब अठीने ठाकुर जी ने चिंता लागी के मेरो नरसीलो तो मने याद करे, और अब वो आपके बापू ने गयो भूल, इने याद कोनी के बिको श्राद्ध है। अब अठीने बंसीधर जी को नूतो देड़ो जको आवा लागा जीमण आरा गांव का, ल्याओ म्हाने घाल दो, ल्याओ म्हाने घाल दो। ठाकुर जी आपकी 16,000 राणियां ने कह्यो के देखो, आज श्राद्ध है, के थारे बाप को श्राद्ध है, के थारे भगत के बाप को श्राद्ध है? के रे नरसी के पिताजी को श्राद्ध है। के अच्छा तो? के तो के से जणी एक सागे लाग करके और रसोई बनाओ और फटाफट बनाओ, म्हाने टाइम कोनी है धर्मी। अब 16,000 राणियां एक सागे और थाने बेरो है के राजा का महल का मायने कितो जोर को भोजन बणे, 16,000 राणियां एक सागे और वो भोजन बनायो। और बठीने तो नरसी जी तो कीर्तन ही करण लाग रिया, बाने बेरो ही नी है। अठीने नरसी जी की लुगाई चिंता करे, के ओहो, जीमण आरा तो आवे लागा, बे तो आया कोनी। इत्ता में तो ये ठाकुर जी बना के नरसी को भेष और बस बे गांव वाला आ ही सोचा कि भाई आज नरसीला की तो परीक्षा जोर की है, अब तो शान खोस्या। पातळ खोल ही राखी के बस क्यूं बोलण आरा ही मुंडा से। इत्ता में तो ठाकुर जी आया झोळो काठो भर के, के ल्यो ल्यो दाल को सीरो ल्यो, ल्यो ल्यो पूड़ो ल्यो, ल्यो ल्यो बड़ो ल्यो, अरे ल्यो ल्यो थे बर्फी ल्यो, गुलाब जामा ल्यो, ल्यो रबड़ी ल्यो, ल्यो खीर ल्यो, मालपुआ ल्यो और भुजिया ल्यो, चणा की दाल ल्यो, भगता यार मटर की सब्जी ल्यो, पनीर की ल्यो, मूली को साग ल्यो। और म्हारा पिताजी को श्राद्ध है, कोई चीज की कमी नी है, दबादब सब भर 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 कर कर। बा नरसी जी की लुगाई सोचो के नरसी जी आए है, बा भी सागे लागी। अब बामण जीमता जावे अर लपरका करता जावे अर के, हा हा हा, बहुत स्वाद रसोई। ठाकुर जी की पटराणियां भी तो सारी देवता ही, बांका हाथ को स्वाद तो अमृत जिसो। गांव का रहर खावे के ई नरसी के कने तो फाका ही कोनी खाण ने। वो इतो स्वाद और इतो स्वाद भोजन कठूं ल्यायो? तो नरसी जी के वेश के मायने तो ठाकुर जी आ, जवाब देणो बाने आओ, नरसी जी तो सूधा, कोई ने जवाब कोनी दे सकता। तो एक गांव को कहे के, है रे नरसी, तू इतो सारको भोजन और गाडा का गाडा देखे तो गड़ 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 गाडा का गाडा भरिया पड़्या, मालपुआ और खीर और टोकणा मूं ढोळे गिरे पड़े। ठाकुर जी सदा आपके भक्त को मान बढ़ाणा खातर और इसो ही प्रदर्शन करता आता के जका बांको अपमान करे ने मेरे भगतां को, बांने जवाब मैं देसूं। ई खातिर कहेड़ो है कि कोई अगर भगवान को भगत हो तो बीको कदी अपमान नी करनो, क्योंकि वो भगत अगर भगवान को पक्को होसी तो वो भगत तो आपको मुंडो कदे ही नी कवे। आ भगवान का भगत की पिछाण होवे कि भगवान का भगत में कदे भी क्रोध नी होवे। अगर कोई पूरा तिलक छापा और क्रोधी स्वभाव को और थाने नीचो दिखा रियो है तो वो कदे ही भगवान को भगत कोनी, फेर वो आडंबर है। पण भगवान को सच्चो भगत होसी, वो एकदम शीतल ठंडे स्वभाव को होसी और थारे बीच में बैठ के जीमसी, थारे जिसो ही स्वभाव राखसी, थाने लागसी कोनी को भगवान को इसो भक्त है। क्यों कि भगत आपको स्वरूप हमेशा बदल के राखे। क्यों राखे? के बे आ सोचे कि म्हारे कीर्तन में बिजोग पड़ेगो। ई खातर अब वो गांव को पूछे, के रे नरसी, तेरे कन तो भाया इतो कुछ ही खाण ने कोनी हो, ओ इतो स्वाद, अरे इतनी जोर की 56 प्रकार की मिठाई रे, ए ताती ताती पूड़ियां रो, दाल को शीरो रे, भुजिया रे, बड़ा दही बड़ा र कांजी बड़ा र, अरे तू कठूं ले रे, इतो बहुत स्वाद है इतो भोजन। ठाकुर जी के थे लपरका करो, दक्षिणा ल्यो और थारे गेला लागो, थाने के पंचायती है, ल्यायो जठूं ल्यायो, म्हारो गिरधर भेज्यो म्हाने। के रे नरसी, तू तो कदे ही कोन बोलतो, के आज बोलसूं। ठाकुर जी बाने सैं ने जिमाया, बांका तिलक कर्यो और सैं ने जकी जीमी ने कुण सी थालियां में, पातला में कोन जिमाया, सोने की थाली में जिमाया, सोने की बाटकी दी और चांदी को गिलासियो दियो डोड बड़ो। तो जीमाता ही कह्यो के बर्तन थारे घरां ले जाओ। टीको काढ़ के सोने का बाने सिक्को दियो, अब मालामाल। अब बामण तो जा रिया लेके सो क्यों आपको इतनी जोर की सी बा दक्षिणा। शाम ने से बंसीधर के घरां से जका बे पुजारी जी निकले। बे कह रे, अरे ओ के ले हो रे? के नरसीलो बांटण लाग रियो है। के अच्छा, अच्छा। पहले दिन बई पुजारी जी और नरसी जी ने मना कर दियो। नरसी जी कह्यो, म्हारे घरां जीमण आ ज्यास्यो। के तेरे कने देण ने दक्षिणा ही कोनी, तेरे घरां कुण जीमण आवे? म्हे कोन जीमां थारे पर कां के। अब बे पुजारी जी जद आ दक्षिणा देखी जो के अरे, ओ तो मैं तो घाटे में गयो, बांके चले जातो तो चोखो रहतो। तो कह के बीके भी जीम के आऊं। तो जका पुजारी जी मना कर्यो, बे भी बीके जीमण ओरू गया नरसी जी के। गया जे ठाकुर जी के अब कोनी हो गयो काम, चालो। अब अठीने नरसी जी कीर्तन करण लाग रिया, दोफारी का 2:30-3 बजे लगा। जो सेठ जी भी के रम गया बेचारा, बे भी संत हा। सेठ जी भी रमेड़ा ने चेतो होयो, के अरे नरसी जी, अरे थारे घरे तो बे आ गयो सी बामण जीमण आरो, बेगा सो घी ले जाओ के थारे बापूजी को श्राद्ध है। के अरे मैं तो भूल गयो। नरसी जी आगता होकर के घरां आवे, आकर के देखे तो बा बा लुगाई देखते राजी होवे, के ल्यो ल्यो जल्दी सी भोजन करो। के हैं, भोजन करूं? क्यांको करूं? मैं घी तो अब ले आऊं के वो आटो, तू तो रोळा करना चाहिए, तू मन जीमणा को कह रही है। जद कह के अब थे गेलायां मत करो ना, मन थे बुलाओ मत ना। सारो गांव जीम गयो, मन्ने कोन बेरो के थे इयां नूता देसोगे लोगां ने। के रे मैं कोई नी कोन कह्यो। के थे कह्यो मन्ने, के इत्ता बामण इयां ही जीम गया के। अर के जद फेर थोड़ी सी खीर बंचेड़ी, के ल्यो थे जल्दी सी भोजन करो के। नरसी जी ज्यूं ही बा खीर मुंडा में लेई, और बांकी आंखूं आंसू निकलण लगा। ए तो मेरा सांवरियो सेठ आयो जको मेरो काम साध गयो के। वो मैं कोनी हो के बावली, तू पिछाणी कोनी के, बे स्वयं ठाकुर जी हा। तो बताओ, नरसी जी पर कृपा करी, कित्ता बामण बांके घरां जीम्या, भगवान का हाथां ऊं भोजन करके गया। तो ई प्रकार से नरसी जी के ऊपर अनेकों अनेक बार कृपा करी।